एक ॿी अहम ख़बर खां नाज़रीन अवांखे आगाह कंदा हलूं। छाछड़ो मां ॻोठ बुंभार में नौजवान नारीअ जो खूह मां लाश हथायो आहे। अहम ख़बर नाज़रीन अवांखे ॾियूं पिया। ॻोठ बुंभार में नौजवान नारीअ जो खूह मां लाश हथायो आहे। हद जी पुलिस पहुची नारीअ जो लाश खूह मां कढराए वरितो आहे। अफ़सोसनाक ख़बर आहे नाज़रीन, छाछड़ो मां ॻोठ बुंभार में नौजवान नारीअ जो खूह मां लाश हथायो आहे। हद जी पुलिस नारीअ जो लाश कढराए वरितो आहे। अफ़सोसनाक ख़बर आहे नाज़रीन अवांखे ॾियूं। छाछड़ो मां ॻोठ बुंभार में नौजवान नारीअ जो खूह मां लाश हथायो आहे। हद जी पुलिस पहुची नारीअ जो लाश खूह मां कढराए वरितो आहे। ॻोठ बुंभार में नौजवान नारीअ जो खूह मां लाश हथायो आहे। हद जी पुलिस पहुची नारीअ जो लाश खूह मां कढराए वरितो आहे। अफ़सोसनाक ख़बर नाज़रीन अवांखे ॾियूं पिया। छाछड़ो मां ॻोठ बुंभार में नौजवान नारीअ जो खूह मां लाश हथायो आहे। इन हवाले सां तफ़सील मालूम कंदासीं आवाज़ न्यूज़ जे रिपोर्टर बरकत अली बजीर खां। जी बरकत, छा तफ़सील आहिनि, आगाह कजो। अफ़सोसनाक ख़बर आहे नाज़रीन अवांखे ॾियूं पिया। ॻोठ बुंभार में नौजवान नारीअ जो खूह मां लाश हथायो आहे। इन हवाले सां तफ़सील मालूम कंदासीं आवाज़ न्यूज़ जे रिपोर्टर बरकत बजीर खां। जी बरकत, छा तफ़सील आहिनि, आगाह कजो। बरकत, मुंहिंजो आवाज़ अचे पियो तव्हांखे? अफ़सोसनाक ख़बर आहे ॻोठ बुंभार में नौजवान नारीअ जो खूह मां लाश हथायो आहे। हद जी पुलिस पहुची नारीअ जो लाश खूह मां कढराए वरितो आहे।